ये ठाण में गोबर पड़्या, तेरा बाप ठावैगा, हैं? कौन ठावैगा? मैं इब कर दूंगी। इब ती कड़ै जा री थी? और घर का काम करण लाग रही थी। कड़ै जा री थी इब ती? मैं और काम करण लाग रही थी घर का। के काम कर री थी, बताइए। स्याणा, इब कर दूंगी मैं। ये डोंडरे करके ना दिखावै, घर के काम करदे हाण बड़ा जोर पड़ै तेरे, हैं? काम करणा पड़ेगा तन्नै, कदे न्यू सोच दियो अक न्यू ही काम चाल जाएगा। स्याणा, मैं कौन सा काम करणे तै नाटूं हूँ तन्नै, इब कर दूंगी। वो तो कपड़े ज्यादा हो रहे थे, पहले मैं उन्हां धोण लाग गई। तन्नै टेम ना लागै कदे भी, तेरे ते सारे दिन के डोंडरे पूरे ना होवैं। कौन करेगा घर का काम है? काम तो मैं ही करूंगी। फिर कद करेगी? तो इब कर दूंगी ना। इब कदे? दिन छिप लिया, तन्नै नू नी बेरा, सबेरे का काम कोढ़ाणा होणा चाहिए, तू दोपहर का काम रात नै करै है। तो जीजी, घर में और काम भी तो हो जाए है। के करै? और इसा कौन सा काम करै तू? हैं? कौन सा काम करै और इसा तू? हैं? 2.5 सेर ना चाहिए खाण नै। तेरे ते कही कोनी थी, इसनै दाब के राखी, जब तो सर पर बिठाण की सोची तन्नै। बात सुन ले कान खोल के, इस घर की नौकराणी है अर नौकराणी बण कर रह। इसे तू मांग में सिंदूर भर कै हांडै है ना, धर्मपत्नी बणन के, टाळ कर इन्नै, समझ में आ गई? अरे को बैठा दे। सारा गेर इसनै और थाप खाइए। 24 घंटे रोण का ही काम सै तेरे। आंसू टेरी जाओगी सारे दिन। एक ऐसी भी वो घड़ी थी, क्या ज़माना था, खूबसूरत जहाँ से अपना आशियाना था। हे भगवान। के करै माँ? अरे देखूं थी, इसमें आँच ए कोनी। आँच कड़ै, पहलां तो जाली तो घाल ले, जिबे तो आँच रुकेगी। अच्छा रे। हाँ। के कहो था बेटा? माँ, रोटी बणा दे रे, मैं फिर ड्यूटी पे जाऊंगा। रोटी तो बणा राखी, कई देर होगी, तेरी ए बाट देखूं थी, तू ए नीचे नहीं आया उतर के। उतर के क्या हूँ माँ, इन्हां पड़ोसियां नै कलेश कर राख्या था। अरे इनकी तो पूछे ही ना। कौन है ये, कड़ै तै आए हैं? के बेरा, रोज का कलेश रह है। वाए बात सै, कई बार नू भी जी करै है, जाके नै पूछ लेऊं, फिर बोलण का धर्म तो कोनी किसे तै। ना, अपणा क्यूं चालदी राड़ लेवै। और के बेरा के बोल दे, ये मुंह पे बेइज्जती कर दे। माँ तो बात तो सही कहवै है, इनका तो रोज का काम हो रहा है। मेरा भी कई बार दिमाग घूम जाए, मैं भी नू सोचूं 112 फोन नै कर दे। भाई तू रहण दे नै, क्यूं पंगे लेवै किसे तै, किसे की बुराई अपणे सिर पड़ जाएगी। छोड़, जो होवै होण दे, हमनै के मतलब। और भी तो हैं पड़ोसी, मुंह बंद करे बैठे रहे हैं, कोई सा ना बोले। ठीक सै माँ। और अरे ये कट्टे ले जाइए खाद के। ठीक सै, वो आएगी डीएपी के। राम राम ताऊ। राम राम बेटा। कड़ै का है? पहली बार देख्या आड़ै। ताऊ, मैं कैथल का हूँ अर भ्याणी मेरी नौकरी लाग रही है, तो आण जाण में समस्या होती, तो अड़ै कमरा ले लिया। अच्छा, कोई बात ना बेटा, क्यां ए चीज की कोई दिक्कत हो ना, मन्नै बता दिए। ठीक सै ताऊ, बता देंगे। और के काम धंधा करया करै तू? काम धंधा की तो इसी बात सै, ऑपरेटर हूँ मैं। अच्छा बेटा, नू समझ ले तेरे घर नै है तू। सिलेंडर की, चून की, क्यां ए की जरूरत हो ना, मन्नै बता दिए। उस चीज की दिक्कत कोनी, सारी चीज ल्या राखी है मन्नै। नू है बेटा, म्हारा गाम में कोई आवै है, मेहमान है, वो भगवान बराबर है म्हारे खातर। ठीक सै ताऊ, इतना मान सम्मान भी बहुत हो है। थम दुखी हो गए, फिर म्हारा के जीणा इस गाम में। ठीक कहो तम भी। और कोई तेरा भाई रहंदा हो, वो भी बता दिए। भाई भूई कोई कोनी रहंदा, बस मैं ए रहूंगा अड़ै। जिस तरह भाई कोई बाहर का है, किसे नै भाई कमरा नहीं मिलता हो, कोई तकलीफ हो। ठीक सै, बता दूंगा थमनै। ठीक सै। अर होक्का हाक्का पींदा हो ना, आ जाया कर सांझ नै मेरे धोरै। होक्का? ताऊ, कसूती डुक्कड़ उठ्या करै, घर कड़ै सी पड़ै अपणा। अरे यो यार श्यामी, अपणी कोठी है या। ठीक सै ताऊ, आज शाम नै गेरा तेरै ही मारूंगा। ठीक सै। अर साधन की जरूरत हो ना, दो दो मोटरसाइकिल खड़े हैं अपणे, लेट सेट हो तो कोई यहाँ। ठीक सै ताऊ, राम राम, चालूं। ए बहू, आए, थम म्हारे पड़ोसी हो, देख नै कितने दिन हो गए थमनै रहते रहते, मन्ने तो तू देखी ना है, देखूं दिखा कि। देखो जी, अपने काम तै काम राख्या करो, म्हारे तै फालतू मतलब ना रखो, ठीक सै? बेटी, पड़ोसी हाँ, के बेरा कद काम आ जावां, तो देख, मेल मिलाप होणा ही चाहिए अपणा। हमने कोई मेल मिलाप ना करणा, पड़ोसी हो तो पड़ोसी बणके रहो, घर आले बणने की कोशिश क्यां तै करो हो? मानू हूँ, थारे घर की कोनी, फेर भी देख, आड़ी भीड़ में हमें काम आवांगे अर सारे पड़ोसी नू कहें, बेरा नी कौण है, किसे आदमी है, कदे लड़ाकू हो। अर फेर देखे नै, बहू है तू उरे की, मुंह तो दिखाए सके है, के बात होगी? तेरी माँ बराबर सूं, दिखाइए। हे लाडो, सोहणी तो बहुत सै तू, नजर ना लाग जा, पर तेरे ये निशान, बेटी, के बात होगी? किते पड़ गई थी, अक किमे और दिक्कत सै? मैं कपड़े धोंदी धोंदी गिर गई थी। बेटी, मेरे तै ना छुपावे, थारे पड़ोस में रहूं हूँ मैं, अर रोज आवाज आवे मन्ने मारपीट की। मन्ने लागे तू बहुत दुखी है। बता ना बेटी, तेरी माँ बराबर सूं मैं। मन्ने बेरा है कि तम मेरी माँ बराबर हो, लेकिन कुछ बात ऐसी है जो अपने अंदर दफन करके रखनी चाहिए। जे किसे तै बताओ तो जब मरे, अर ना बताओ तो जद मरे। बेटी, नू कह्या करै, जुल्म करण आला तै ज्यादा सहन आला गुनहगार होया करै। तू इतना सहन क्यां तै करै है? मैं सहन ना कर रही, अर ना मेरे ऊपर जुल्म हो रहे। जुल्म तो मैं अपने माँ बाप के ऊपर करके आई हूँ, जिन्हां छोड़ के मैं इसकी गेल चलती बनी। एक बार भी अपने घर आले के बारे में ना सोचा मैंने। आज वाही तो सजा मिलण लाग रही है मन्ने। ना तो मैं यो काम करती, अपने घर तै पैर ठांदी, ना मेरी गेल या बणदी। तो बेटी, तू इब भी जा सकै अपणा माँ बाप धोरै, मान जांगे वे। ना जी, नू कह्या किसे ने, जब एक बार डोर टूट जाया करे ना, उसे चाहे कितना ही बांधने की कोशिश करो, उसमें गांठ फेर भी पड़ी जा है। मन्ने माफ कर दियो अगर जो मन्ने थारे तै किमे गलत कह दिया हो तो। ना ना बेटी, तू किसे ने के कह सके है? तू तो खुद इतने जुल्म बर्दाश्त करण लाग रही है। माँ बाप के ऊपर तो होके आ गई, जब मैं तो और किते जगह कोनी तन्ने। हे भगवान, इसे दिन भी किसे ने ना दिखावे। जो तू कहण लाग रही, सच्ची बात सै ना या? तो मैं झूठ बोलूंगी के? मेरे पे विश्वास कोना? वा रंडी रोने। कित गई थी? हैं? हैं? कित गई थी? के कहवे थी उसते? के रंडी रोवणे रोवे थी? अर क्यां के निशान दिखावे थी? मोड़ दूं तन्ने जान तै। ना जीजी, मन्ने के ना जीजी? के ना जीजी? के करके आई तू? इस गांव में बसण देगी कि नहीं? जीजी, मन्ने किमे कोनी बताया उसते। वो अपने आप ही पूछण लागी कि घर में किससे पूछेगी? सारी बात बताओगी के? ना, कोनी मिलूं मैं अगर। अरे, 1 मिनट लगेगी, सांस पकड़ लूंगी। अरे नू बता, तेरे खड़े होने की परमिशन किसने दी थी, हैं? किसने दी थी? बता। मैं तो सामान लेण गई थी, घर का सामान। सामान लेण गई थी? मेरी बात सुन। रुक, रुक। घर तै बाहर जाणा बंद सै तेरा। नहीं, घर का सामान लेण गई थी, म्हारे तै बता गई थी तू, हैं? मन्ने कह देंदी, मैं ले आंदा। या हांडै गुलछर्रे उड़ांदा, आ गई के? हैं? ते कोनी ते। जा आज पाछे किसे लुगाई धोरै खड़ी देख ली ना, जान तै मार दूंगा। मैं नू कह रही, खड़ी होवे ही ना या। बिना बूझे घर तै बाहर नहीं जाओ। समझ में आ गई? छोड़ दे। मर जाएगी। मर जाओगे, मार भी ना दे। खड़ी हो, चल। वो भी अपने किमे काम की कोन्या। जा। जाई बे, छाती पे खड़ी रहेगी। थोड़ी बहुत देर हमने एकला भी रहने दिया कर। जा, दरवाजा बंद करके चली जाइए। डिग जा। 24 घंटे सिर में दर्द रखेगी। और मेरी माने ना, इसने जहर की पुड़िया दे दे, मरेगी कटेगी रांद। पागल है, फंस जावां दोनों। किसी बात करण ला रही है, अर नौकरानी है, काम करण ला रही है आगे। अरे, इस गांव गांव वाले गांव तै निकाल देंगे जे ये नू ही रोई गई तो या, अर किसे का आगे। अरे किसे ने कोनी बेरा पड़ै, तू टेंशन ना ले। बेरा पाट रहा है, अगली नू कहती थारे घर तै चिल्लाण की आवाज आवे है। इब दिमाग ने ठंडा रख, समझ गई? तू ये काम का कोनी। अरे काम का क्यां तै कोनी, राणी बणा के राखण लाग रहा, तेरे सारे शौक पुगाण लाग रहा, फेर मेरे में कमी काढण लाग रही तू। अरे तू क्यां खातर लव मैरिज करके ले आया था इसने? इसतै बढ़िया तो 2-4 हजार में नौकरानी ऊं राख ले मैं। तो मन्ने बेरा था के इसी लिकड़ेगी। इसी लिकड़ेगी। छाप दिए पर्चे फिर तो पहली तो प्यार वाले। इब भुगत इसने। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना। संदीप है। हाँ भाई। काम था तेरे तै एक। बोल। यार, मन्ने कंपनी में किमे आदमी की रिक्वायरमेंट थी। भाई, इसे आदमी तो जाणकार कोनी। बाकी वो थारा पड़ोस में रहना रहा, उसने राख ले, कर ले बात उसते। ओ बाबा, किसकी बात करे? वो अपना अपना मैनेजर बतावै है। अच्छा रै, मन्ने तो कोनी बेरा, पर तू नू बता, वो दो लुगाई राखण ला रहा है, कुकर के मेरे वो सांगे समझ में कोनी रहा, वो उसकी बाहण है या वो बहू है? भाई, समझ में मेरे भी कोनी आ रही। दो लुगाई सै, एक आदमी है, के सिस्टम है, के नहीं। हम तो भाई उनके लफड़्यां में कोनी पड़ते। भाई, एक बात और बताऊं तने, इनमें एक वा सुनी ही कोनी, उसकी तो भाई भूंडी खराब माटी कर राखी, भूंडे मारे उसका तो। फिर मारे क्यों है? अर तम कह दिया करो, क्या बात भाई, बेगलती क्यों मारण लाग रहा है? अरे हम इन्हें नू बेरा ना म्हारा पड़ोस के ना, गुआंढ के ना, कुणबे के, हम क्यों चालदी आफत ले यार? फिर भी यार, इंसान का मारदा हो, राखे देखे के देख्या जा करे भाई, छुटाणा भी पड़ जा करे। भाई संदीप, जा हम जा बीच में जाके बोल जा, तड़के वाए लुगाई नू कह दे अक तू तीसरा तेली कौन है? भाई मेरी तो उड़े ही मर हो जाएगी, मैं तो इस बात की मारी कोनी जांदा। चलो, या बात तो तेरी सही है। जांगा न जोड़ी कानी है, ओड़े बूझूंगा, पांच सात आदमी मिल गए तो तेरी तो सल लगा लूंगा। चलो भाई, मंडी ले रहा बिहारी, उस पर बूझ ले, घणी लेबर है। अरे वहाँ तो धानां में फंस रहे हैं, उन्हें टेम कोनी। ये लोकल है ना, ये बढ़िया काम करेंगे, विश्वास के बंदे सै। बिहारी के बेरा के नुकसान करके भाज जाएंगे। ठीक सै, चल बता दिए। सरपंच साहब। हाँ भाभी। बात करनी थी आप तै। बोलो। देखो ने, ये रामवीर ने के करया, काल का म्हारा वार था पाणी का, 11:30 बजे पाणी आणा था, आधा घंटा पहले पाणी काट लिया म्हारा। वो थारा पाणी मांगदा होगा फिर। म्हारा क्यां का पाणी मांगे था, जबरदस्ती काट्या उसने पाणी। अर ऊपर तै नू बोल्या, थारे तै जो बणे ना, वो कर लियो। इब एक बात बताओ, मेरा आदमी बाहर जा रहा है अर छोरा है सीळा, तो इसका मतलब किमे भी कर लेंगे के ये? ना भाभी, या बात मेरे तै पहला बतानी थी थमने। तो थम मिले कोनी, मैं गई थी घर ने भी। कोई बात कोनी, घर ने बुला लूंगा। हाँ, उसने समझा दो, काल ने बेरा नी के हो जाएगा। किमे कोनी हो, वो के सांड छूट रहा है? वो तो अपना अपना सांड ए समझे है, क्यों? उसका कुणबा हो गया बड्डा और हम रह गए एकले। कुणबा बड्डा हो गया तो के हो गया? हम थारा गेली रहे, मैं न्याय की बात करूंगा। वो तो आगे तो थारे कानी लखावै भी कोनी। देख लो जी, जो बात थी आप तै बता दी मन्ने, इब आपने फैसला करना है। थम चिंता ना करो, आगे तो थमने कद्दे कोनी सेधै वो। नू है जी, एकलौता बेटा है मेरा तो, जे इसका किमे हो गया ना, तो हम तो कित्ते के ना रवांगे, ऊं भी गरीब आदमी सां। सैनी, ये तेरे संस्कार हैं, छोरा बोल्या कोनी, नहीं तो आपसरी में कट मर जाया करें। और बहुत भोला है। और बहुत मन्ने समझांदे रहिए। मैं तो समझाऊं ही हूँ सारी हाण, जब बे तो नीचे खींच गया छोरा। रोला झगड़ा में किमे कोनी धरया। हाँ जी। और तन्ने मेरे ती बात बता दी ना, इब थारे किमे दिक्कत कोनी हो, मैं बात करूंगा उनते। ठीक सै जी। और थारा पाणी भी दुआऊंगा जो फालतू लाया उसने। ठीक सै। भाई कद आओगा? वो कह थे 2 महीना में आ जाएंगे। चलो ठीक सै, राम राम। राम राम जी। भाभी, वो डिम्पल है के? ना जी, मैं तो कोनी घर ने। थम कौन? पिछाणे कोनी मन्ने। मैं तो थारा पड़ोसी हूँ भाभी, पिछाणदे कोनी के मन्ने? ना जी, मैं किस तरह पिछाणूंगी, क्योंकि घर तै बाहर तो मैं निकलदी ना हूँ, किमे काम भी ना होंदा तो। सही कहो भाभी, घर तै बाहर लिकड़ोगे जब भी तो आस पड़ोस आले ने जाणोगे। मैं तो कस्सी लेण आया था, वो म्हारी टूट गई। कस्सी तो है, लेकिन मैं उनते पूछे बिना दे तो कोनी सकदी ना। भाभी, कस्सी तो मांगी है, our new कहा करै, पड़ोसी नै पड़ोसी का काम आणा चाहिए। वा बात तो मैं समझूं हूँ, लेकिन तमने शायद पता ना है, मेरे हस्बैंड का नेचर थोड़ा अलग है। अगर मैंने उनते बिना पूछे कोई सामान दिया अर उन्हें पता चल गया, तो मेरा जीणा हराम कर देंगे वे। क्यों भाभी, इसी छोटी सी बात खातर? मन्ने तो नू लागे है थारी बणदी कोनी। ना ना, इसी कोई बात कोनी। अर थम जाओ, अगर तमने यहाँ खड़े हुए देख लिया ना, तो वे खामखा गुस्सा करेंगे। ठीक सै भाभी, जिसी थारी मर्जी। दुख जाएगा, सुख आएगा। राजवीर, तेरा तो ये ब्याह भी कोनी, बाल जाण लागे भाई, दवाई दुई तो ले ले बे। के करां यार, तो संदीप ने तेल तो लिया था, आए तो कोनी, उड़ और गए। अच्छा रे, वो तो गारंटी ले था। फिर चाल तड़के डॉक्टर धोरै, के तो अपने रुपये उल्टे ले आए, नहीं और बदल के देगा। संदीप, सारे उल्टे काम तैं करा है, एक भी सुथरा काम करा मन्ने बता तू आज ती। एक बात बता, मैं घर ना बनाऊं के दवाई गोली तेल? जो डॉक्टर ने बताई थी, वो इसते बता दी, उन्होंने ले आई है। हाँ, तो मेरे तो 5000 रुपये लगवा दिए तने। भाई, एक बात है, अच्छा करूं और फिर बुरा कुहा जूं, उलाहना मन्ने देना रे। जब तेरे ते कही थी ना गेल ले चलना, तू असली ले लिए, कमीशन पावा इसका। आप ही मंगावा मुंह पर, आप इन तक चुगली चट्टे कोनी आवा भाई, देख राजवीर। बेरा सै मन्ने, 200 रुपया तेल होगा, 5000 ले लिए। हाँ, न्यू करिए भाई, ये पाछा ना, किम्मे भी सामान कोनी लिया, जब न्यू कहेगा ना, मेरा माचिस का पुड़ा ले दे, तो भी कोनी ल्याऊं। तू के कोनी ल्यावे? कमीशन है। हमें विश्वास कोनी करा तेरे पे। ओए मित्र, उरै आ भाई। बोल भाई। कित का तू? मैं तो कैथल का हूँ, बता के काम था? अरे हूँ बुझा तू यार रहा है लाले, हम जाणदे कोनी तने, पछाणदे कोनी जाते। तैं तो यार छो में बोल यार, प्यार तै बोल यार। तो छो में कड़ बोल्या हूँ, मेरा बोली इसी भाई। अच्छा। के काम कुम करया करे तू? मैं ऑपरेटर हूँ कंपनी में। ऑपरेटर तो है, घर में रोज लड़ाई माची रहे है, शांति तै भी रह लिया करो। शांति तै रहो हाँ, अर म्हारा निजी मामला है, थारे के दिक्कत हो रही है? निजी मामला तो काका, हमने लीड लगा के सोना पड़े है, 12 बजे लग लड़ो हो। फिर के दिक्कत होगी? हम तो लड़ांगे, म्हारा घर सै, बता। मेरी बात सुन भाई। भाई देख, ये चीज कोनी आया करे। ये थारा घर सै, पड़ोसी परेशान है, तड़का तेरा यो असर म्हारे बाळकां पै पड़ा भाई। थारा बाळकां पड़ा है ना भाई, तो घर बदल लो। सारा पड़ोस उठ के कित जाओगा, थम बदल लो ना। अरे, तो क्यों बदल ले? भाई, मोल ले रखा है। मोल क्या ले रखा है? मैंने बूझ लिया, अगला पे किराया पर रहो जो थम। और म्हारा दिमाग सटक गया ना भाई, हम 112 बुला दे, यहाँ कदे पाछा पा पकड़ दांडा, फैसला नहीं करांगे। अरे भाई, थारे पर जो बने ना वो कर लियो, ठीक? ले, बाहर का हो गया, अपने ते धमकान ला रहा। मेरी बात सुन मित्र, प्यार प्रेम तै रह ले, ठीक सै, सब ने अच्छा लगेगा। ये दूसरा दिन तेरे गुदड़े बंधे पाओगे। ओ भाई, थम थारा घर में झांक लो, म्हारा घर में झांकने की जरूरत कोनी। तो इब कल आइए तो हाथ उस लुगाई का, और देख फिर तने दिन में तारे हम दिखावांगे। झांकण की कोनी कहंदे भाई हम, हमने हाथ तेरा करना चाहिए, तू अगले जान तो मार, लेकिन गाली में आवाज नहीं आनी चाहिए। हम इन तेरे तक कोई मतलब कोनी। ठीक सै, कोनी आओगी। हाँ, ध्यान राखी इस बात ने। ये आकड़ भी तोड़ी लकड़िया करे। मैं पड़ा है भाई, ये मन्ने माणस हलवा लाग्या। अरे न्यारे पिछड़े ना रहा, और बड्डे स्याणे आदमी कहंदे आए हैं, लंगड़ू का एक रग फालतू होया करे, वो इससे कस है। सही कह संदीप, तो क्या ही कर्म का कोन लागदा मन्ने यो, निरी लुगाई ने पिटण का है। अरे कस्सी लेण गया था, वा भी कोन दी इनने। एक बात बताऊं भाई राजवीर, बात संदीप वाली में भी दम सै। जिस तरह लंगड़ा माणस में एक रग फालतू हो ना, उस तरह संदीप में भी लोहा चाच वाला की एक रग फालतू है। एक काम करा, को अंधेरा में पीट दिया इसने मुंह ढक्की, बेरा भी कोनी बट्टा, अगला दिन जग गाम में नहीं छोड़। अरे हम तो पीट देंगे, तू न्यारा पिछाण में आ जा, 70 गामां में भी एक आदमी कोन पावे इसा। के बात सै? आजकल उसके कानी घणा झुके, क्यों घणी मेर आवे के उसकी? अरे मन्ने कित्ते मेर कोनी आंदी, मेरा तो माथा ठणके जा उसने देख के। तो माथा भी ठणके तो मेरा भी ठणके है। भजा दे उसने इस घर तै, अर के मार दे, घणे ही सॉल्यूशन है करे जब तो। ओ पागल, किस तरह भजा दूं उसने? नू बता, कोई रीजन तो होना चाहिए। सही सै, तू रीजन ना देखे। मन्ने उसकी वीडियो बनाई थी, तने बेरा है घेर में कौन कौन आवे उसते मिलण? 36 माणस आवे अर जारू मैं तो नू भी ना जाणूं छोरा सै कौन। अरे पागल, किसी बात करण लाग रही है, नू बता, जिस तरह आप राखण लाग रहे, उस तरह रहण लाग रही है अगली। मन्ने इसे नौकरानी की जरूरत कोन्या, तू तो उसने भजा के लाया था, और जै वा आड़े तै भाजगी ना, अपना जीना हराम हो जाओ। जै उसने कोई तेज दिमाग वाला मिल गया ना, केस कर देगी तेरे ऊपर। कित्ते कोनी मिला है, घर तै बाहर तो जांदी कोनी वा। एक बात बताऊं, जिस ढाल की तू उसने शरीफ समझे ना, छप्पन छुरी है, शरीफ कोनी वा। इब तू नू बता करना के? मार दे उसने। सीधी बात है, मेरा रास्ते का कांटा है, उसने हटा दे। क्यूकर हटाओगा, तू जाने, तेरा काम जाने। मेरा बर्दाश्त कोनी होती, एक आंख फुट्टी कोनी सुहावा मेरा। मान ले, मन्ने वा मार दी, पुलिस केस हो गया, फिर क्या होगा? किम्मे कोनी होवे, घणे रीजन है। जरूरी ना तू जाके मैं तने मारूं ना, फिर तू थाने में जाइए, जरूरी कोन्या। जे आदमी सोचे ना, तो के कोनी कर सके, पर तेरे में तो दिमाग ही कोन्या। मेरी सुन, जो पिछला कोठा है ना, उनकी दीवार गिरन ने हो रही है, उड़ै मार के दाब दे उसने, और दीवार ने गेर दे, कह दिए काम करे थी, दीवार गिर गई, मर गई। इसे इसे आइडिये मेरे दिमाग में क्यों कोनी आंदे? एक बात तो है दिव्या, चैंट तो है, और गेली गेली मन्ने बनान लाग रही है। हाँ, तो मेरी पैड़ा चालेगा ना, सही रहेगा। तेरा दिमाग में तो निरा भूसा भरा है। ठीक सै तो, आज शाम होण दे, कर दें काम। सांझ की भी बाट देखे है, सारे दिन वा घेर में ही तो लागी रहे काम करण। तो पागल, दिन धोळे कोनी कर सकते इसका काम? कौन आओगा उड़ै तूड़ी आले में, टीन में कौन बड़ेगा? कोई दूसरा माणस की सै हिम्मत? चल ठीक है। चौकीदारा मैं दूंगी, जे घर में तै बाहर में तै कोई बड़ भी जा दरवाजे में तै। अरे जाऊं हूँ तो। जा तो, जाऊं हूँ तो। अरे तो जमा हद कर दी, हैं? नू बता, आज आदमी कोन्या आया था घर में, हैं? मन्ने ना बेरा। सच्ची बोलेगी कि नहीं? हैं? तेरी वीडियो आ रही है मेरे तो, हैं? मन्ने ना बेरा कौन था। कौन था, नू बता। ना जानती मैं। मैं ना जानती उसने। अच्छा, तू कोन जानती है? जे जीना चाहवे ना, तो नाम बता दे, कौन था और कौन नहीं। बता, कौन था? ना बेरा छेड़ा मन्ने, छोड़ दो, मेरे तकलीफ हो रही है। ना बतावे। तन्ने तकलीफ? तकलीफ तो मेरे भी हुई थी। तू इसकी सांस नहीं बंद कर दे। मैं इसकी सांस के, या इसने जान ते मार। बताओगी कि नहीं? छोड़। छोड़, छोड़। बता, कौन था? मन्ने ना बेरा। ये आशिक बनाने छोड़ दे। ना बेरा मन्ने। और किसने बेरा है? ओ भाई। ओए। तन्ने देखण आए थे हम, मन्ने तो उसी दिन पिछाण लिया था। कौन था? मैं बताऊं कौन है? देख ले सरपंच साहब। देख ले इसकी हरकत है। इसकी हरकत ना, हरकत इसकी देखो, कुकर्म करेगी तो पिटेगी। मार से मारोगे फिर तम ये। काम तो इसने सही करे हैं। तम म्हारे घर ने के लेण आए हो? फोन कर दियो सरपंच साहब 112। मन्ने बुलाए हैं ये। तू सै कौन है? पड़ोसी पड़ोसी बन के रह ले। इतनी चकर चकर ना बोले, मरो उड़ै, आदमी ने आदमी कोन थापदी। थाम आड़े तै लिकड़ो ने, थारा काम करो। ओ, गांव का सरपंच हूँ, नू बोलेगा तू? और तू कौन काढणिया है? यो कोनी अक तू वो किसी ने मार देगा। बेटी, सच्चाई बता, के बात सै? डरे ना तू, हम तेरे गेली हाँ। किमे बात कोन्या, कह दे ना। तू चुप हो जा। बेटी, आज सारी साची साची बता दे। देख, बहुत जुल्म करे हैं इनने तेरे ऊपर। जे आज बोल देगी ना, तो तेरी जिंदगी बन जाएगी, ना तो तन्ने मार देंगे ये। ओ! घणे इशारे ना करे, एक रट्ट गेली सड़क आओगा। डरो ना जी, के सच्चाई है बताओ, हम आपके साथ हाँ। सच्चाई तो यही है कि मैं अपने परिवार ने छोड़कर, इस पर भरोसा करके इसकी गेल आ गई, लेकिन इसने मेरी कदर ना करी। ब्याह करते ही एक दो महीने बाद इसने या ला के बिठा दी कि मैं इससे प्यार करूँ हूँ, इसकी गेल जिंदगी जीना चाहूँ। मेरी यही तो गलती है ना कि मैंने इससे प्यार करा, अपना घर बार इसके ऊपर छोड़ के आई हूँ। अरे मेरी गलती कहाँ है? मैंने अपने हर एक वे फर्ज निभाए जो मुझे नहीं निभाने चाहिए थे। एक औरत सात फेरे लेने के बाद भी अपने एक एक फर्ज ने भूल जाए, लेकिन मैंने याद कर करके अपना एक एक फर्ज निभाया कि तन्ने तकलीफ ना हो, लेकिन तन्ने मेरी फेर भी कदी कदर कोनी करी, कदे मेरे ते प्यार कोनी करा। हमेशा इस घर की नौकरानी समझ कर रखी। मैं उसमें भी खुश थी कि चल, इस इंसान ने तकलीफ नहीं होनी चाहिए। एक औरत या बात क्यूकर बर्दाश्त कर सके है कि उसका आदमी किसी दूसरी औरत के धोरै सोवै है? लेकिन मैंने यो सब भी बर्दाश्त करा। लेकिन आज तू इतना नीचे गिर गया, इतना नीचे गिर गया कि मन्ने मारने पे उतर आया। मेरे चरित्र पे उंगली ठावे है। तू के मन्ने छोड़ेगा? मैं तन्ने छोड़ू हूँ। आज के बाद तू मेरे लिए मर गया और मैं तेरे लिए। जा जी ले इसकी गेल अपनी जिंदगी। कितनी सजा कोन दूँ मैं तन्ने, कि मन्ने प्यार करा था तेरे ते। ना बेटी, नू कुकर पांडा छुटवा लेगी? इस बरगे दरिंदे बाहर नहीं रहने चाहिए। इनती तो सजा मिलणी चाहिए, अर वा सजा मैं दुआऊंगा। चल आगे नै हो ले, तेरे बरगे आड़े रहेंगे तो गाम का नाश ए उठ जाएगा। अरे बेटी, मैं अपणे बेटा कै तन्नै ले जाणा चाहूँ हूँ, जै तू खुश हो तो। तमने मुझे बेटी कह्या तो मैंने तम अपणी माँ मान ली, लेकिन मन्ने मजबूर ना करो यो फैसला लेणे पे। हाँ, मैं थारे घर रहणे को तैयार हूँ, लेकिन किसी की जीवन साथी कोनी बण सकती। क्यों नहीं बन सकती? तू देख कितनी अच्छी है, तेरी इसमें कोई गलती कोनी थी, तन्ने तो अपना फर्ज निभाया है। ना माँ, जरूरी थोड़ी है कि हम दोनों एक बंधन में बंध के रहां, इंसानियत के नाते भी रह लेगी अपणे धोरै। हाँ बेटा, वो घर तेरा ही है, तेरा जी करे तू रह। अर तेरे नू हो कि मैं इब माँ के धोरै रहना चाहूँ हूँ सारी उम्र, तो मन्ने बता दिए, मन्ने तेरा फैसला मंजूर होगा। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। राम राम जी सारा नै। तो वीडियो थामी नै देखी ली भाई, इसमें आमी नै एक चीज दिखाण की कोशिश करी है जो आज का समाज में सबसे ज्यादा चाल रही है, घर तै भाज के शादी। अरे यार, सबसे पहला कदम तो थम उड़ै ए गलत उठा दे हो। 2 साल, 5 साल, चाहे 10 साल का भी प्यार क्यों ना हो, उन खातर थम माँ बाप नै छोड़ दे हो। किसे की बददुआ लेके अगर थम थारा जीवन खुशहाली तै जीणा चाहोगे ना, तो मेरे हिसाब तै 90% चांस थारे नाकामी के रहेंगे, क्योंकि उनकी बददुआ लेके थम कदे जी नहीं सकते अच्छे तै। फिर दूसरी बात, आज के समाज में जो सबसे ज्यादा होण भी लाग रहा है या चीज, कि उस इंसान का फिर भरदा कोनी, उसने एक राख ली तो वो फिर दूसरी भी न्यू सोचेगा कि मैं इसने भी राख लूँ, तीसरी न्यू सोचा मैं इसने राख लूँ। और उस लड़की जो उसके साथ पहली बार भाग के आई थी, उसके साथ ऐसा हो जा है कि वा ना घर की रह ना घाट की रह, क्योंकि वा घर जा नहीं सकती, परिवार छोड़ दिया, उसका साथ रहना उसकी मजबूरी हो जा है। वा तिल तिल मरा है जब उसका पति दूसरे के साथ वो अपना जीवन व्यापन करण लाग जा है। आखिरी में कई तो भाई ऐसा काम करते हैं, मरना ही पड़ा है। लेकिन हम तो नू कहां हां, देखो, मरना सॉल्यूशन कोनी। आप उठ के उस चीज का सामना करो। वो नू कहा करें, जुर्म करने वाला तै ज्यादा जुर्म सहने वाला दोषी हुआ करे। तो ये तो आपके ऊपर अत्याचार करण लाग रहे हैं, आपने जिस तरह सहन करया ना, नू सहन ना करो, उनका डट के सामना करो। किसे का सहारा लो, छोड़ दो उनने, क्योंकि कानून फैसला देगा फिर उनने, जिस तरह इनने आखिरी में दिवाया। हाँ, क्योंकि अगर तमने अपनी मर्जी तै स्टैंड लिया है ना कि हम इसके साथ अपनी जिंदगी बिता सके हैं, तो उसकी गेल लड़ने का स्टैंड भी तम खुद ही लेओगे, और कोई कोनी आवेगा लेण। और हम नू कोनी कहते कि लव मैरिज सारी ही खराब हुआ है। देखो, 20% सही भी है और 20% खराब भी है। तो इसी के साथ में जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।